हेलो। कौन? क्यों झूठ बोलते हो जी? मोबाइल बेच दिया है बोल के, मोबाइल बेच दिया है बोल के। त जय जोहार संगवारी हो, मोर नाम हरे विजय निषाद। अउ आज के हमर वीडियो हरे एक झन अइसे इंसान के, मतलब, रुका, रुका, वो हिंदी में गोठियात हे कि छत्तीसगढ़ी में, मतलब कि बोला जाए त हिंदी के माँ बहन एक करत हे। त चला यार, वीडियो ला शुरू करथन। सही बोल। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो ना? कौन बोल रहे हैं आप? त संगवारी हो, बोलत कोन हे एती ले अउ बोलत कोन हे ओती ले, मोला नहीं पता है, लेकिन मैं बस इसने वाला रोस्ट कर देता हूँ। कट कर देना प्लीज इसे। आपका बहन उठाया था राधा। का बोले? आपका बहन उठाया था राधा। त लगाए कोन रहिसे, उठाए काला हे, मोला समझ नहीं, मतलब फोन करथे तेला उठाथे समझ आथे, फोन उठाया था राधा, ऐसे बोल सकत हस, लेकिन आपका बहन उठाया था राधा। आप कौन बोल रहे हो? अच्छा रुका, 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 भाई बताही कोन बोलत हे, रुका, रुका, चुपचाप रहिया, चुप, सब चुपचाप रहा, चुप। तो क्यों झूठ बोलते हो जी कि मोबाइल बेच दिए हैं बोल के? What the fuck? अरे यार, बेचारा नाम नहीं बता। हाँ, लेकिन बतावा जी, काबर झूठ बोलथा बेचारा ला, मोबाइल बेच दिए हैं करके। आई? आई? Oh my God! आप कौन बोल रहे हो? मैं राहुल। कौन? मैं राहुल। अच्छा, राहुल। राहुल, मैं तो नहीं जानता। तू जानथा जी? राहुल कौन? म्यूजिक। राहुल, टीसी के बगल। का के बगल? टीसी के बगल। लेम्स, लेम्स, लेम्स। आप यहाँ काम करने जाते हो ना? का? आप जी हाँ। काम करने जाते हो ना? वाह बे। नहीं, नहीं, मतलब वाह, बहुत सुंदर। अरे भाई, तोला हिंदी में बोलना है तो हिंदी में बोलो, छत्तीसगढ़ी में बोलना है तो छत्तीसगढ़ी में बोलो। हिंदी और छत्तीसगढ़ी के माँ बहन एक मत। कहाँ काम करने जाती हूँ? अरे, मतलब कुछ भी। अस्पताल में जाती हो ना? अच्छा, अस्पताल। वाह। तो पटेल, हाँ, वही का बोल रहा हूँ। अच्छा, मतलब ये वहीं से बोल रहा है। काम पे बात करें। ओ, काम पे बात करें? अरे, गलत झन समझा, अस्पताल वाला है भाई, कोई कोरोना के मरीज आगे होही, हैं? Oh my God! Wow! Hello, मैं आपको जानती हूँ। अरे बाप रे, मतलब तैं तो जानबे ओला जानथस के नहीं करके ओला पूछथे, मतलब कुछ भी, कुछ भी। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। जानथे का? मतलब, ये जानथे ओला, मतलब, ओह जानथे एला, मतलब कि ओह जानथे कथे, एला जानथे, लेकिन ये जानथे कहिके ओह नहीं जानथे, मतलब, ओह जानथे कि ये, अरे, मतलब कि ओह नहीं जानथे कहिके जानथे, लेकिन ये जानथे कहिके नहीं जानथे ओह। अरे यार, मतलब कि ओह जानथे कहाथे एला, लेकिन ओह नहीं जानथे कहाथे, मतलब कि समझ जावा ना यार। मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। बबलू का भांचा, बबलू का भांचा हूँ। अच्छा, मैं जान डरेंव, मतलब ये हरे बबलू के भांचा। बबलू कौन? अरे! कितनी आसानी से कह दी ना तूने मुझे कि बबलू कौन है। पीसी। साला। पीसी? पीसी ले। टीसी को नहीं चीन्हे हो? मतलब टीसी को नहीं चिन्हे हो? चिन्हो जी इसको, टीसी को। तो आपकी हिम्मत कैसे हुई मेरे को कि ये रुक्मणी का चाहने वाला बोल रहा हूँ ऐसे करके? अरे बाप रे। बापा, बहुत पहुंचे हुए खिलाड़ी लगत हे यार ये तो यार। कैसे बोले आप? हाँ, जिगर है तभी तो बोल रही हूँ जी। जिगर वाला है रे बेटा। अरे तो जीजा है इसका मतलब। अरे नोनी, वो जीजा नहीं, जिगर कहाथे। ले चल, भूले भटके मा हो जाथे। कि आप मतलब जैसे पास वैसे चाहने वाला हूँ इसका, वैसे चाहने वाला हूँ। मुझे तुम्हारा मुंह बिल्कुल नहीं पसंद आया आज तू। इसका मतलब ये थोड़ी कि मेरे मम्मी पापा के सामने मेरी बेइज्जती करोगे। बात चाहने वाला हो तो कैसे तुम मम्मी पापा के पास जैसे पाओगे तो जी उसका बेइज्जती नहीं करा हो, हैं? सुना हूँ और देखा भी हूँ। Oh my God! त संगवारी हो, ये वीडियो ला मैं बस इही करा तक खतम करत हूँ यार। आगे ले डालहूँ त मतलब मोर गाँव घर के मन घलो देखथे त मोला गारी में पाट डारही, त आगे ले नहीं डालूँ। अतने घलो आप मन ला बढ़िया लगिस होही त मोर वीडियो ला लाइक करिहा, अउ हाँ मोर चैनल में अगर आप मन नए होइहा त प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, बगल में जो बेल आइकन घंटे ला जरूर दबइहा यार, काबर कि मैं जब भी वीडियो अपलोड करहूँ ओकर नोटिफिकेशन सबले पहले आप मन कर पहुँचे, सबले पहले वीडियो आप मन देखे पइहा, ठीक है ना। हाँ, वीडियो कैसे लगिस ओला कमेंट बॉक्स में जरूर बतइहा, ठीक। तो चला मिलथन मोर अगले वीडियो में, तब तक ले बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।